कृष्णा जी कहाँ से हैं? बलुआहा से। दोबारा के छौरी देबो 500 के नोटा 2000 के छौरी नाच लहंगा उठा के तोय दोबारा के छौरी देबो 500 के नोटा 2000 के छौरी नाच लहंगा उठा के तोय दोबारा के छौरी के चोली में के खुला तोहर गायर देबो झूला लके देबे बहुते जेते में छौ भारा के छौरी गे देबो 500 के नोटा 2000 के छौरी नाच लहंगा उठा के तोय दोबारा के छौरी देबो 500 के नोटा 2000 के छौरी नाच लहंगा उठा के तोय दोबारा के छौरी। रिजवान मोटर गैरेज बलुआहा से। देबो 500 के नोटा 2000 के छौरी नाच लहंगा उठा के तोय दोबारा जी की तरफ से नाची के भोर करी 6 बजे दिन के छौरा जुअन का के तू ही छिपसिन गे छौरा जुअन का के तू ही छिपहे गए नाची के भोर करी 6 बजे दिन के छौरा जुअन का के तू ही छिपसिन गे देखे चोली के गे फिता पागल भेलो एगो मिता सब दीवाना तोरे देखे छो बेचारा के छौरी हाँ देबो 500 के नोटा 2000 के छौरी नाच लहंगा उठा के तोय दोबारा के छौरी देबो 500 के नोटा 2000 के छौरी नाच लहंगा उठा के तोय दोबारा के छौरी कृष्णा म्यूजिक बलुआहा जी की तरफ से शानदार प्रस्तुति। अलबेला आमद के बाजे छगे गाना कियो ने करतौ गे छौरी तोरा माना हसन में अलबेला आमद के बाजे छगे गाना कियो ने करतौ गे छौरी तोरा माना लनवा के नाती तोरा धर तोगे छाती अजे चुन पर तो गुबारा के छौरी देबो 500 के नोटा 2000 के छौरी नाच लहंगा उठा के तोय दोबारा के छौरी देबो 500 के नोटा 2000 मोबाइल नंबर 82 27 91 22 73।